एक बार और फिर से स्वागत है। आ चुके हैं यहाँ, मस्त आ चुके हैं। मस्त आ चुके हैं मंदिर घूमे ला, देखो दीवार मस्त है। यहाँ जाता फूल फूल, मतलब नहा खोर के आ गए ना भैया। बेकाई बेंदरा तो देखो भाई, माँ कसम, बेकाई बेंदरा देख लो यार। क्यूट क्यूट बेकाई बेंदरा भाई, माँ कसम। वाह, क्यूट। क्यूट क्यूट बेंदरा मन हे। त चलो मिलथन आप, मतलब दर्शन वर्शन करवाथन मोर जान महाकाल। सब भगवान मन के चलो दिखाथन कुछ गजब गजब नजारा, क्यूट क्यूट नजारा। चलो एती बर देख लो, मंदिर है पूरा मस्त। यहाँ लाइन है, देखा पूरा लाइन लगे भाई, माँ कसम तगड़ा भीड़ है। चलो आप मन ला दर्शन करवा। तो संगवारी हो, अभी मस्त लाइन वाइन में लगे हो गए, 50-80 दर्शन तो हो गए ओती बर के। अभी मस्त लाइन में लगे, देखो लाइन में मस्त लगे। अभी हमन लाइन में मस्त लग गए हन अउ जात हन फिर दर्शन करे बर। अउ यहाँ कुंड टुंड ला मस्त देखथन अउ का होथे देखबो। तो संगवारी हो, अभी हम यहाँ पैसा चिपका महादेव की जय। संगवारी हो, पैसा वैसा चिपकात हन। हर तो मुँह चिपका। अभी संगवारी चिपका के देखा, रुका, रुका, एक बार देख, कोनो नहीं चिपका भाई। चलो, चलो, मिलथन दर्शन करे के बाद आप मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, हमन तो दर्शन करके बहुत अच्छा लगा, दिल हम मस्त खुश, मतलब बहुत अच्छा लगत, का बतान, दिल खुश हो गए। घूमने के लिए। अमरकंटक में संगवारी हो, दिल खुश हो गए। भाई लोग। माँ कसम संगवारी हो, दिल खुश हो गए, मस्त। क्या ही लगत है यहाँ के नेचर, ठंडा ठंडा हवा, क्या ही लगत है यहाँ के मंदिर वंदिर, मस्त मस्त है संगवारी हो। यहाँ देख सका, क्या ही मस्त है। देखा ये बर उर में मस्त बजरंग बली है। त संगवारी हो मस्त हवा यहाँ एती बर के कुआं ल देखा। त संगवारी हो एती बर मस्त लगत है, जेन आ सकत है, आ सकत है। यहाँ जब मस्त है, एक झन ये दे, मतलब भावना करे के हे यार अगर। ये संगवारी हो अपन अपन इच्छा, मतलब इच्छा पूरा होथे तेन वाले हरे। त बहुत बड़े लाइन रहिस, हमन तो दर्शन वर्शन सब म करके आ गेन। त चला आप मन ला दिखाता हूँ कुछ यहाँ के सिनेमैटिक मस्त मस्त नजारा। अउ चलो मिलथन आगे आप मन ला वीडियो के बाद, हर वीडियो के साथ संगवारी हो बात करत रहो। चलो देखा। शंकरा, देव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला। या। हमर संगवारी मस्त बुलक के आ गे हाथी मन म। अब हमन, मोर तो इच्छा नहीं है, मैं तो पतलू आदमी, अइसने बुलक जाओ, एखर लिए नहीं बुलक। चलो मिलते हैं अच्छा अच्छा नजारा के साथ। तो संगवारी हो, दर्शन वर्शन मस्त करके हमन निकल चुके हैं बाहर म। बाहर म निकले के बाद आप मन ल दिखाथन कुछ नजारा, बस जूता चप्पल बुलथन, तहन चलथन धूम मचाए बर। आप मन के संगवारी धूम मचाही, आप मन ल दिखाबो क्यूट क्यूट नजारा है इसने। क्यूट क्यूट नजारा दिखाबो, भगवान मन के मस्त दर्शन करवाबो। चलो मिलथन रस्ता म। चलो तो संगवारी हो, हमन आ गेन इहाँ घूमे सोन हे कि तिहाँ। अउ इहाँ भाई तगड़ा, भाई तगड़ा, कसम से कहा तो तगड़ा वाली व्यू है। देख के भाई माँ कसम हार्ट बीट खत्म। हार्ट ऐसे बढ़ी माँ कसम झन पूछ, एकदम तगड़ा हार्ट बीट बढ़ी। देखा इहाँ पूरा लोकेशन ला देखा, क्या ही नेचर है भाई। तो कहीं मन तो हो गए दू भाई रे। कतेक ऊपर है भाई माँ कसम, पूरा कोहरा ही कोहरा चारों तरफ। कतेक ऊंचा मन भाई माँ कसम। कैमरा में ज्यादा नीचे नहीं दिखत होही, लेकिन बहुत नीचे, माँ कसम, बहुत तगड़ा। तो संगवारी हो, अभी मस्त हमन झरना देखे जात हन, अउ नीचे में गिरत झरना है, ये वाले पूरा पहाड़ के पूरा नीचे में भाई, माँ कसम झरना है, देखा, ये झरना है, देखा। कथी पर जाएंगे? वही तो मैंने देखो। तो संगवारी हो, नीचे में हमन जाके देखाबो झरना उरना ला, गिरथे तेन भारी ऊपर में पूरा कोहरा है, कोहरा पूरा आसमान के ओर। और चलो अब मंदिर मन के दर्शन करथन, बाबू मन के दर्शन करथन, तहन मिलथन। चलो आगे ब्लॉग वीडियो में, चलो मिलथन। तो संगवारी हो, इहाँ फोटो वोटो भगवान मन के बड़े बड़े खींचन उचन नहीं देते, तो बस हमन दर्शन करत हन। और जैसे कि छोटकू छोटकू बेंदरा मन दोनों मस्त मिलत हन और अच्छा लगत इखर ले मिलके। आई मन चारा उरा देथन, देखा पीछू कैसे पड़थे दे। त एमन कुछ धरे रहिथे ना, त दे दे करा भाई, खवा दे करा। अइसन बहुत है, लेकिन खवा दे करा अपन इच्छा अनुसार। त बस अतने, अउ भगवान देखबो तेन ला आगे में बने रहू वीडियो में देखाबो। अउ चला मिलथन अउ भगवान, लेकिन दर्शन उर्शन तो अभी फोटो वोटो खींचे कुछ नहीं दे, सीधा कैमरा बंद करवात। त संगवारी चलो मिलथन।